रिया, तू तो किते जांदी लागे मन्ने, अर मैं न्यू बाट देखूं थी, तू दाल छोकेगी। ओहो, ये घर के काम की बाट देखे जाया करो, our new नी बेरा, बाहर जांदे ने टोक्या नी करें। आए मन्ने तो बूझी ए सै, टोकी थोड़ी न सै, अर तन्ने के बताई थी मेरे तै? फिर सारी बात बताणी जरूरी हो सै? के इसी कोई प्रधानमंत्री लाग रही है? आए तेरे तै बड्डी तो सूं। बड्डी सै। और हाँ, दिमाग तै लिकड़गी, वो थारा देवर तो बाहर जा रहा है, मन्ने 1000 रुपये दे दे, फार्म भर के आणे सै। अर तू इब जावे थी, जद कुण देता तन्ने 1000 रुपये? तू तो सीधे लिकड़े थी। फिर मैं न्यू सोची थारा देवर मिल जाएगा किते स्टैंड पर राह में, जब ना मिला तो किस पे मांगती हांडूंगी। ल्या दो 1000 रुपये। आए, इब कौन से फार्म भर के आओगी तू? और दिन से तो भर के आई थी, कितने भरेगी तू? रोज फार्म के रुपये चाहिए तन्ने तो। अच्छा, इब तू नू चाहवे है कि मैं नौकरी धंधे ना लागूं, म्हारा गुजर बसर ढंग तै ना हो? समझ गई मैं, तेरे यही मन में है अक सारी उम्र भर मैं इस पै हुकम चलाती रहूं। मन्ने इसी जरूरत ना है, ल्या के देणा है तो ल्या दे, ना तो टाल कर दे। ल्या के तो दे ही दूंगी, न्यू के तू जीण देगी? फिर मैं तो पूछूं ही थी, अक इब्बे तो लागणे लाग रे सैं, कुण सी तू तनखा ल्या के देगी इब्बे पहले? तनखा भी लूंगी, लेकिन या ना सोचे थारे हाथ में दूंगी, समझ गए? मन्ने म्हारा भी काम चलाणा है, अर ल्या के दे तो ल्या दे, ना मैं माँ पे ल्यूं। ठीक सै, माँ पे के दूसरे देगी माँ तन्ने, मैं ही दूंगी काढ के तो, ल्याऊं सूं। किस तरह नाक मार के गई है, पूरी मेरे ऊपर इंक्वायरी करती रहेगी, कित जा सै, कित आ सै। न्यारे मन्ने इन्ने फांसी के जेवड़े घाल दिए। ले, 1000 रुपये सै, अर देख के बरतिए इन्ने। देख के बरतण ने मैं कोई घर का सामान ल्या रही हूँ? फार्म में सारे के सारे लाग जाएंगे न्यू के न्यू। हाँ, बेरा सै, घर का के तू ल्या के देगी सामान? कह दे जद भी ना ल्या के दे तू तो। अच्छा, घर का सारा लेन देन तो थम अपने हाथ में राखो अर सामान मैं ल्या दूं, क्यों? ए ठीक सै, सबेरे पहले मेरे गेल माथा ना मारे, जा तू तेरा काम करी आ। मैं ही माथा मारूं सूं, नाक तो तू ए ना चढ़ाण लाग गई थी। ठीक कहते सै, तावली आ। माँ। हाँ। ले चा ले ले। आई, चा में इतना टाइम लाया करें सै? दाल छोकण लाग रही थी, साथे चा भी चढ़ा राखी थी, दोनों चीज संभालनी पड़े सै। दाल तू छोके थी? और के? वो प्रिया के करे सै? वा तो गई झोला टांग के ना बाजार में। बाजार में के लेण गई वा सबेरा पहले ही बे? ल्याण कोनी गई, वा तो लेके और गई है रुपये, न्यू बोली फार्म भर के आऊंगी, 1000 रुपये दे दे। फार्म? इब क्यां के फार्म भरण गई वा? दो चार दिन पहले तो गई ए थी 1500 रुपये मेरे पे लेके। माँ, के बताऊं तने, ये घणे पढ़ लिख ले है ना, ये सेध्या ए करे। किसा ने फूक मार दी होगी कान में, चाल बेबे चालां सां, फलाणे फार्म आ रहे हैं, धकड़े आ रहे हैं। बस, कमाणे तो सै कोनी, आपां देणिए रहे, कर आवेगी खर्च और आ जाएगी उल्टी, और फिर मांग लेगी चौथे दिन। बेटी, बुरा मान चाहे भला मान, सिर पर तो तन्ने भी चढ़ा राखी सै वा। मेरे तै बिना ए बूझे रपिये दे दे सै, अर तेरी दुराणी सै, दुराणी बणा कर राख, भाण ना बणावे इसने। माँ, दुराणी में अर भाण में फर्क तो के हो सै? मैं तो न्यू समझूं सूं, वा बाळक सै, घर में एक जगह रही जावां एक सीर में, इसतै बड्डी के बात हो सै? मैं तो ज्यां तै दे द्यूं सूं। बेटी, वो कह्या करे ना, घर में बड्डा मारया जाया करे सै, अर उनमें एक तू सै जो पिस री है इनके गेल्ले। ठीक सै माँ, कोई बात ना। अर वा बात सै, वा न्यू कहती तू ना देगी तो मैं माँ तै मांग लूंगी। मैं सोची ले तेरे तै बूझ राखी होगी, ज्यां तै दे दिए मन्ने तो। हम्बे, माँ पे तो 1500 लेके ही नी गई थी और दिन, क्यां तै मांगे थी माँ पे? ठीक सै, कोई बात ना, आवे जद बूझ लिए, न्यू के भर आई के फार्म, अक और चाहिए, आपे बता देगी। मैं बूझ लूंगी उसने। अर इब आगे तै मेरा बूझे बिना रपिया ना दे दिए इसने, या न्यूए खराब कर कर के आवे, कित के नौकरे लागेगी या। ठीक सै माँ, मैं तो किमे कहूँ ना तो मेरे सिर पर चढ़ ज्या सै, न्यू कह सै तन्ने ना बेरा, मैं पढ़ी लिखी सूं, मैं न्यू सूं, मन्ने बाहर भीतर का बेरा सै। बता, वा ए बड्डी होगी म्हारे तै। इतना घमंड कर रही सै, जब बता हांडे है ना झोला ठाए। ठीक सै माँ, देखी जागी किमे, के बेरा किमे भर के आवेगी, के बेरा सोले दिन आ जा, लाग जा नौकरी। न्यू थोड़ी ना है कि भाई वा इतनी बावली सै पाणी में रुपये फूक के आवेगी। ये या पाणी में ही फूके सै बेटी, तन्ने कोन्या ज्ञान इस बात का, तू रहगी भोली, अर या चंट सै। ठीक सै माँ, कोई बात ना, राड़ ना करया करे। ले मैं काम कर ल्यूँ हूँ, तू पी ले चा। पी ली चा, सबेरा पहले माथा खराब कर दिया, काम तो बणे कोन्या, सबेरा भाज जा सै थैला ने ठा के ने। बेरा नी के कलेक्टर लागेगी, रोज इसने रपिये चाहिए। सुणै है के? एक गिलास पाणी लाइए। ले देवर, पाणी पी ले। भाभी तू? हाँ, उसका भरोसा तो प्यासा ही मर जाएगा। क्यों, वो कित जा रही है? कित जा रही है? बाहर जा रही है, तेरे तै बताई कोनी उसने? मन्ने के बेरा, मन्ने तो आवाज दी है, तू लिकड़ के आई है। तो और कौन आवे? मैं घर नै सूं तो मैं आऊंगी लिकड़ के। मैं न्यू पूछूं सूं, अक तन्ने वो बता के ना गई, अक कित जावे सै? मन्ने के बेरा कित गई है, तन्ने बेरा होगा, तू बता। ले, या और छूट मिल रही सै उसने, किस्से ने बता के ना जावे। अर तन्ने मैं बताऊं, मन्ने टोक ली, ज्यां तै मन्ने बता के गई वा, अक मैं फार्म भरण जा हूँ, ना तो वा किसे ने बतावे ही कोनी, कित जा सै, कित आवे सै। फार्म भरण गई? किसा फार्म भरण गई बा? तू जाणे, तेरी लुगाई सै, तू ही ल्याया था ना सर पे धर के, बीए पास सै, पढ़ी लिखी सै, इब बूझ ले क्यां के फार्म भरण गई है वा। के बताऊं भाभी, वा किसे फार्म भरण गई है, अर तन्ने माँ तै ना बता दी आज वा बाहर जा रही है फेर। देवर, माँ ने के बेरा कोनी, माँ भी इस्से घर में रहवे सै, अर और दिन सी रपिये माँ धोरे लेके गई थी वा। भाभी, इब तन्ने बेरा है तो मैं के कहूँ उसने, हैं? मैं तो उसने कहूँगा तो बुरा ए बनना। ठीक सै, तू भी क्यूं कहवै? अरे वा ए बात सै, थारा के खर्चा लागे सै, खर्चा तो म्हारा लागे सै। अर देख, हम कह भी ना सकते, कहवां तो सिर नै आवे सै वा, न्यू कह सै थमने के बेरा, अनपढ़ गवार किते के। उन्हें बोलण का भी ना बेरा, क्यूकर बोल्या करें अपणे तै बड्डे तै। आण दे उसने, मैं करूंगा बात उससे तो आज। थोड़ा समझाइए उसने, छोह में तो आइए मन्ना, प्यार तै समझा दिए, तेरी तो मान लेगी वा। ले पाणी पी ले, रोटी घालूं सूं, खा लिए। ठीक सै भाभी। राहुल। माँ। हाँ। तू कित जा रही थी? अरे मैं तो तेरी काकी कने गई थी एक बार। खा ली रोटी राटी? हाँ, रोटी खा ली। हाँ। तू बता। मैं क्या बताऊँ, किस टाइम से आया था? बस आया था थोड़ी देर पहले, फिर भाभी रोटी राटी ले आई, रोटी खाण लाग गया। रिया नहीं आई सै? ना, वा तो ना आई इब तक। कै बजे आवैगी भाई सी वा? मन्ने के बेरा माँ। हाँ बेटा, तू उसने समझा नहीं सकता, हैं? इब कड़ै नौकर ए धरे सैं, बेफालतू के रपिये लगा के आण खड़ी हो। के समझाऊं माँ, मैं बोलूं तो मेरे भी स्यामी बोलेगी। बता, कितनी की समझाऊं? फिर या किसी भुआसा सै जो धणी के स्यामी बोले, हैं? मन्ने तो नू कह दे, मन्ने फार्म भरया है, फार्म भरया है, मेरा नंबर आवैगा, मेरा नंबर आवैगा। देखो इब कब नंबर आवैगा उसका। बेटा, आई सै उस दिन की रपिये लगाण लाग रही सै, आज मन्ने 1000 दे दे, आज मन्ने 1500 दे दे, फार्म भर के आऊंगी। इसे के फार्म हो गए वो? के बेरा माँ, बूझांगा आज के तो उसने, बैठा ले तेरे धोरे अर सारी बूझ ले, किसे फार्म है, किसे फार्म भरे, किसा के करे तू। मेरे धोरे के बैठे सै बेटा वा, उन्ने न्यू बेरा सै, या बूझेगी तेरे तै के जवाब देगी। मेरे धोरे ना बैठ्या करै वा, बडली भला ए बैठ जाओ। कदे उसका पाणी का सुख उस कानी, रोटियां का सुख उस कानी है। हांडण हांडण खातर ल्या रखी हमने वा। माँ, तू भी बुरी क्यों हो उसने कह के? मैं ही बात कर लूंगा उसते, ठीक है, अर समझा दूंगा मैं। ठीक सै बेटा, समझा लिए। मन्ने क्यां नै माथा मारना सै उसके गेल, मन्ने तो दोनों बराबर है। पर मैं तो न्यू कहूँ सूं बेटा, हिसाब सिर चालना चाहिए बालक ने। फार्म रोज ना भरे जांदे, 6 साल 6 महीने में लिकड़े ये फार्म। कोई ना माँ, उसने आ जाण दे, मैं कर लूंगा बात। तू बुरी ना बणिए फालतू में, और तेरे तै किमे कह देगी। ना, मैं तो कोना बोलदी उसने, पर न्यू सै अक देखी जागी, भगवान सुण ले तो भरया हो तो फार्म, या भी अच्छी बात सै। उसका दिमाग काम कर रहा है, म्हारे तो रपिये लागणे हैं बेटा, आपां ने के करना है। ठीक बात सै माँ। ठीक सै तो माँ, बैठ जा, तू आराम कर ले। तो मैं भी जा आऊँ एक बार। जा आ, जा कित जा के आ, और तावला बोहड़ लिए, और बहू आणे तै पहले, ना न्यू कह देगी फेर लिकड़ गया घर में बड़ते ही। ठीक सै माँ, हैं? हाँ, जा आ। तू डिम्पल ने भेजिए अर घेर के ना हवा। ठीक सै माँ, भेज दूंगा। आ गए के थम? आ गया मैं तो। तू कित जा रही थी? बाजार गई थी, काम था कोई। के काम था? ल्यो, के काम होया करे, फार्म भर के आई थी। तो फार्म भी भर के आई होगी किसी चीज का? मेरे तो नाम ही याद, मास्टरी आले थे शायद, भूल गई, दिमाग तै लिकड़ गई। कम तै कम बता के तो जा सके ना, मैं उस चीज का फार्म भरण जाऊं हूँ। फिर घर में ना रहो तो के थारी बाट देखे जाऊं? कब सी आओगे और कब सी मैं बताऊं और फिर जाऊं? फिर कम तै कम बता के तो जा सके है ना, मेरे तै बता के गई ना माँ तै बता के गई तू। डिम्पल तै बता के गई थी, उसने बताई नहीं कित जा रही हूँ। डिम्पल ने बता दी तो? म्हारे तै बता सकै है, माँ बड्डी सै के ना घर में। इसा के गलत काम करण जा रही थी जो सारा तै बता बता के जाऊं? गलत काम की बात ना है, फेर भी बताण का हक बणै है तेरा। ठीक सै, आगे तै बता दिया करूंगी, अर कोई गुनाह ना करया बिना बता के, सिर पर चढ़ रहे आते ही। आगी बेबे? मैं तो आगी। थारे देवर तै के कही सै? आए, मन्नै तो किमे कोनी कही। वो ए बूझै था, रुक्के मारै था, रोटी घाल दे, चा बणा दे, जद कही थी मन्नै के वा तो घर नै कोनी। तो उसनै न्यूए बेरा लाग गया अक घर में किसे नै ना बता के गई वा। तो बेबे, मैं तो कही थी कि तन्नै तो बेरा ए होगा कित जा री, तू क्यूँ पूछै है? या तो कह दी होगी उसनै। हाँ, तन्नै सिर्फ लड़ाई कराण तै मतलब है ना, न्यू भी कह सकै थी अक मन्नै बता के गई है। तो मन्नै कही थी उस तै, मन्नै बूझी थी कित जा है, बता के गई सै वा मन्नै। तन्नै न्यूए तो कही अक मन्नै अपणे आप तै चला के बूझी देवर अक कित जा री सै, ना तो के वे बताती मन्नै। तो बेबे सही ए कहूँ सूं, तू के बता के जावै है? कोई बूझ ले तो बता दे सै। हाँ, हाँ, इब तू तो चाहवै या है अक मन्नै घर तै काढ देवो। कोए घर तै ना काढै, घर तै तो तू आपा लिकड़न नै होई रह सै। अच्छा, कित भाजगी इसी घर तै लिकड़ के? आए, मैं के भुंडी बोली सूं तन्नै, अक तू भाजगी किसे गेल? देख क्यूकर बोलै है। और इस तै भुंडा के करेगी? लोग लुगाई के बीच लड़ाई करवाण आले काम करै। बड्डी सै, शर्म सै थोड़ी बहुत तेरे मुंह पे? आए, मन्नै तो को लड़ाई करवाई नै, अर को मैं बड्डी छोड़ राखी नै तन्नै। तू ए बण रही सै बड्डी तो, को सासू नै बता के जा नै, को जेठाणी नै बतावै नै, आदमी नै तो किमे समझै ए कोनी तू। अच्छा, तो मैं इब एक एक काम थारे तीनों तै अलग अलग बूझ के करूं? बाळक सूं, समझ ना है मेरे में? मन्नै भी बेरा घटी बधी का, अक के करना चाहिए अर के नी। ए बेबे, मैं तो न्यू कहूँ सूं, घर कानी भी ध्यान दे ले। देख, तू सबेरे लिकड़ी थी, आधा दिन लिकड़ गया अर मन्नै सारा काम कर लिया, अर तू इब रोटी खा के सो जाएगी, सांझे उठेगी। फिर मैं तेरी ज्यूं कोई मंदिर देवरा में धोक मारण ना गई, फार्म भरण गई थी, भीड़ लागी रहे, इतना तो तन्नै भी बेरा है। पर तन्नै के बेरा, अनपढ़ गवार किते की, कदे स्कूल कॉलेज में तो जाके देख्या नी। बड़ी। ठीक सै जीजी, मैं अनपढ़ सूं, पर मन्नै इतना तो बेरा सै, घर तै बाहर क्यूकर जाया करै अर किस टेम घर नै बड़या करै। इतना ज्ञान मन्नै ना दे तो, तन्नै बेरा है ना, तेरे तक ए सीमित राख। अर के काम करना सै अर के नी, वो मन्नै अच्छी ढाल बेरा है। अपणा काम कर लिया कर चुपचाप। ठीक सै, मैं तो करण ए लाग रही हूँ, कर ल्यूँगी काम मैं। समझा द्यो किसे नै, जब वे छो में आ जाएंगी। अर वो, उन्नै तो या किमे समझती कोनी, न्यू सोचै छोटा बाळक सै, जद ए धमका दे सै। Our new ए म्हारे गेल करै सै। को सासू नै किमे समझै नै, को जेठाणी नै। बेबे तो दूर की बात, या तो राजी ए ना बोलती। दो दो घड़े सैं, कोई सी का भी सुख कोनी ना। उस एक की तो नींद ए पूरी कोनी। वा बेरा ना कोडाणे सी आके बड़ेगी। बिना ए बूझे भाज ले मुंह ठा ठा के। माँ। हाँ, आगी के? होवे के था? वो दूध नै गैस पर फूक के चली गई, कम तै कम मेरा मुंह माथा तो फूक जांदी। फिर मन्नै तो रुक्का मारया था प्रिया तै अक संभाल लिए, मैं बाहर नै जाऊं सूं। हाँ, प्रिया की नींद खुली सै, गुदड़ां में पड़ी सै वा इब लग। वो सारा दूध लिकड़ गया, भाज के बंद करके आई सूं। अच्छा, सुत्ती सै, इब भी ना उठी वा? हाँ, वा उठण की दिखै सै। माँ। हाँ। के बतला रही है तू? के बतला रही सूं? के बतलाऊं थी? के मैं थोड़ी बहुत शर्म तू भी कर ले, उस बहू नै धमका दिया कर। एक लाठी सूरज चढ़ रह्या सै, इब लग कोनी उठी सै वा। माँ, उसकी तबीयत ठीक कोन्या। वा सारी ए बार बीमार रह सै बेटा, काम का खातर तो हंडा ल्यो, के मना हुंदा उसकै। अर तबीयत उसकी तो के बेरा खराब सै के ना सै, म्हारी जरूर कर देगी वा। कर राखी सै म्हारी तो। इब क्यूकर काम चालैगा दूध बिना? बैठे रहिए सारा दिन चाह बिना भी, खिंड गया सारा दूध, मुश्किल तै पोचा पाचा मार के आई सूं मैं तो वो। ये गैस मन्नै चलाणे आंदे ना, बंद करणे आंदे ना, भाज ले सैं मुंह ठा ठा के। राहुल, ना तो तू काम करता है, अर वा रपिये खर्च करे जा, कदे फार्मां पर, कदे बाजार में, तन्नै समझाई कोनी के वा? समझाई थी, मन्नै तो कही थी। फिर के बोली? बोली, काम तो करूँ ही है घर का। के करे है वा? तन्नै दिखे है कदे? कदे झाड़ू मारती हो, कासण मांजती हो, रोटी बणा के देती हो, तू खुद ए बता दे, कदे रोटी घाल के दे है वा तन्नै? अरे, तेरी फूट रही है, यो कोडाणा हो रहा है, कौन करे सै काम? सूती पड़ी होगी इब लग वा, तू भी उसे की पैड़ा पे पैड़ धरे। मैं बोल्या था उसनै, मखा काम कर ले खड़ी होके, बोली हिम्मत कोनी, अर बुखार तो हो रही है उसकै। हाँ, ठीक कह सै बेटा, तू एक काम करे, उस आले सूट पहर ले अर उसनै तेरे ले दे दे, अर घर का काम कर लिया करे, जब पार पड़ेगी। हमनै शर्म आण लागी, थारै शर्म कोन्या दोनों लोग लुगाइयां कै। माँ, तू तो इसी बात कर दे है, तन्नै के बेरा कोन्या किमे बातां का? के हो रही है, के नहीं। मैं उसने कहूँ तो फंसूं और तन्ने कहूँ तो फंसूं। बेटा, फंस्या तू कोनी, हम फंस गए सासू बहू। थारा किमे ना बिगड़दा, दिन रात आड़ै खून फूकणे में रहवै सै। ए माँ, क्यों छोह में आवै सै? यो भी फंस रहा सै उसके बीच में। कित जा था देवर, तू जा या जा। ठीक है, कोई प्रोग्राम है सात कै, उत जा के आऊं मैं तो, अर आ जाऊंगा। इसकै सात कै के प्रोग्राम पूरे ना होवै? ठीक सै, टेम पै आ जाइए घर नै। ठीक सै। जा, हांडे जा गट्टे भिड़ांदा, किमे काम धंधा ना देखिए। थमनै तो छाती फूक ली म्हारी। इब वा तो बहाना लेके रोज चली जा सै। अक मैं तो पढ़ी लिखी सूं, फार्म भरूं सूं। अर यो देख, यो ऊंके पाछै पाछै बावळा हो रहा सै। यो ऊं काम देखदा ना, गुग्गन है। के काम देखेगा? काम चाल तो रहा सै इनका, देखण की जरूरत है कोनी, आपां रहे देखण नै। हाँ, एक मैं बैठा दी आड़ै, तू बैठी रह। वो छोरा बेचारा उड़ै बाहर ही दुखी हो रहा सै, कमा कमा के इनकै भोभां में भरे जाओ, हाँ। रंडी रंडव्या कै। एक बात बता, किमे तो राह घाट घालनी पड़ेगी, किमे तो सोच इसा जिस तै उसकै अक्कल लागै। किसकै? तेरी छोटणी बहू कै। उसकै ना लागै, वो म्हारै ला देगी अक्कल। माँ, न्यू तो पार कोन पड़ै। देख, सारा दिन मैं तो काम करे जां, अर वा आज घर नै सै तो बहाना लेके पड़गी, अर जै घर नै ना रहंदी तो बाहर पांदी वा। बता, मैं के करूं? तू एक काम कर बेटी, तू भी सो जा, सारा घर का मैं आपै कर ल्यूंगी। फिर मैं के न्यू कहूं सूं अक तू कर ले काम? मेरे हाथ पैर चालैं सैं इब्बे। तू तो छोह में आई रह है, गलती उसकी अर मन्नै बीच में पीसेगी। और के मैं मेरा जी जवासा न रोऊं, मानदी तो कोन्या वा, कंधे सिर पै पावै सै मेरे, बिना सीढ़ी। ठीक सै, मैं बैठ के रो ल्यूं सूं अगले पाछल्या नै, अक मेरे बाप नै उरै फूक दी मैं। ना। हैं? मैं तो नौकरानी सूं, उसको भी करूं, तेरो भी करूं, अर ई देवर को भी करूं। नौकरानी क्यों बणै? आप आपका कर लिया कर, दो रोटी पोवै अर अपणा खावै अर सोवै, छोरा तो आड़ै सै ए कोन्या। ठीक है। आप पोवैगी अर खावैगी। ठीक सै तो काल मैं न्यू ही करूंगी, अपणी बणा के खा के ना, अर नहीं फराम, उसका मन्नै ठेका ना ले राख्या। बढ़िया सै, मन्नै दो रोटी दे तो कोई सी दे दियो ना, अपणे दो टिकड़े आप छेत ल्यूंगी। कोई सी के देइयो, मैं दूंगी, वा थोड़ी ना बणा के खुआवैगी तन्नै परांठे। वा तो इसे देवैगी, दिखै सै उसके तो लखण, वो कहा करै ना, पूत के पालणे दिख्या करै हैं, इसे निरभाग पल्लै लागी थी म्हारै। आई सै उस दिन के घर के बारह बाट कर रही सै। ठीक सै, छोह में क्यों आ रही सै, मैं तो बाहर तै आई सूं, दोबारा ना जाऊं। पड़ोसी के सोचेंगे, जा तू दूध मांग ल्या किसे कै। डोली दे दे, मांग ल्याऊंगी। ठीक सै, ल्याऊं सूं, तू भी छोह में आई रह्या कर, हैं? वो कह्या नी करै, किसे का छो किसे पे तारेगी। तेरे ही पै पार बसाओ मेरी तो, जो बाळक कह्या मानदा हो ना, उसे नै कही जा सै, वो मानदी तो कोन्या। अर पीसे ल्या दिए, के मेरा बाप लागै सै कोई मांग्या दूध दे देगा।